एगो गरुड़ दास रहलन। हम्म, तो गरुड़ दास रहले तो रोज पारी बनहले रहलन। हम्म, मैं गाँव घूमस गरुड़ दास। हम्म, मैं गाँव घूमस एक एगो सबके लिए अथी घरे घरे घूम घूम के एक एगो लड़का रोज खास। हम्म, रोज एक एगो लड़का खास सही खात खात पूरा गांव पार कर अलन। तब एक जनी रहली तो उनका एक ही लड़का रहे। उनका एक ही लड़का रहे तो कहली क्या ही दादा सबके तो दूगो चार गो बात एगो खा गो तो एगो बा आ हमारा तो एक ही लड़के बा हम कैसे तेज होगी। आज हमारा घर के नंबर बाटे गरुड़वा के आज तो हमारा घरे वही करी कैसे का करी। बड़ा चक्कर में पड़ गई। बहुत चक्कर में पड़ली न तब भगवान अले जीवित बंधन बाबा भगवान के रूप बना के अले साधु महात्मा के कहले कि ये बुढ़िया कहीं आज उदास बैठल बड़ू का कारण बा। कहली कि ये बाबा हमारा गाँव में गरुड़ ढुकल बा और गरुड़ दास ढुकल बा मोए लोग भरी गाँव के लड़का दिन दिन के कएगो खाता। ये बाबा आज हमार नंबर बा और आज हमारा घर के नंबर बे बाबा हमारा तो ये कही लड़के बा हमारे ये कही लड़के बा खा जाई तो हम कैसे रहोगी। हमार तो खुटल टूट जाई। कहले भगवान जी जीत बंधन बाबा कि तू ये बूढ़ी चिंता मत कर। तोहरा के गरुड़ आए से पहले हम तारा के इंतजाम कर दे। कहले कि बाबा बताई आ तो तू ऐसे कर कि अपना घर के केवाड़ी खोल द। अपना घर के केवाड़ी खोल द आ अपन लड़का लेके आ दूसरा के घर जाके सुती रह आ हम तारा घर के दुआरी में हम सुतब। हम सुत तारा गरुड़ के देखा तनी कि कैसे तार लड़का खाई आ नहीं तो तू भीतर अपने घर में ढुक जा हम तारा दुआरी में निकसार के घर में सुतब। तो कहले कि ठीक भाई बाबा जैसे कहब वैसे हम कर। उहे का कहले कि गरुड़ दास बुढ़िया अपन घर में जाके ओखरी के पीछे सूती गई अपन लड़का लेके आके ओखरी से केवाड़ बंद करे कि पनवाई तो ओखरिए में पड़ी। जीत बंधन बाबा का कहले कि दुआरी में सूती गईला चौदर ओढ़ी लिहला आ गोड़ में खपचाल लगा लिहलन। खपचाल हाँ खपचाल माने लोहा के नोह बलवा लिहल बड़का बड़का। अच्छा तो खपचाल कले तो कहलन गरुड़ दास सब अलन जब निस रात भइल सब सूती गए तब अलन तो कहले कि ए बुढ़िया खोल गेट। तो गरुड़ तो जीत बंधन जब सुतल बड़े तो अपन ही फर देख के गेट खुली गई। कहते रहे कि ओहो वैसे रहिए में मिल गई हमरा के खाए के। आज तो पूरा पेटे भर गई। वह उठल तो अपन का भइल कि अब घूमे लगल उनका के घर वटा तरह गोड़ खाई कि हाथ खाई कि मुँह खाई कि का खाई। गोड़ खाई कि मुँह खाई कि हाथ खाई कि पीठ खाई कि पेट खाई का खाई ऐसे ही कर से घर वटा सुई। तब भगवान जी कहले कि जेने से मन करे तेनी से खा। हाथ से खा लो मुँह से खा लो गोड़ से खा लो। तो कहले कि ठीक हो तब गोड़ ओर से खाई। कहले खा वह गोड़ के खाए लगल और खूब गोड़ लीलत गैले पेट में ढुकत गईल भेट में ढुकत गईल गोड़ बस वही में खपचाल गड़ के आ गरुड़ दास जे मर गए उलट के मर गए। जितना गाँव के लड़का के खैले रहल सब लड़का पेट में से निकल कूदे फाने लगल सन। माई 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 कर कर सब बच्चा अपना अपना माई के गोद में आ गइल आ गरुड़ दास जे पेट फाट के मर गइलन।
आज जीत बंधन बाबा उठ के अपना घर कहले गे बूढ़ी त का तार लड़का के जान बच गई तो हाँ ये बाबा आ तो जा तू हमारे जीत बंधन बाबा के नाम पर तो होले जीत बंधन बाबा के व्रत करत रही गाँव गाई देशा देशी कह दिया जीवतिया के व्रत करे ले जीत बंधन बाबा के सबको जेठा धर्म हुई उहे जीवतिया के सब व्रत करे लागल। जीतिया व्रत की पौराणिक कथा भोजपुरी में सुनने के लिए चैनल को जरूर सब्सक्राइब कीजिए और वीडियो को लाइक कीजिए। धन्यवाद। हैप्पी जीतिया व्रत।